अॼु ईद जो ॿियो ॾींहुं आहे ऐं सखर में जेके सफ़ाई अमलो आहे या सफ़ाई करण वारी जेका म्यूनिसिपल कॉर्पोरेशन आहे उहा सखर मां गुम आहे ऐं सखर जा जेके मेन रोड आहिनि उहे बि कचिरे सां भरिजी विया आहिनि ऐं कोई बि हिते कचिरो खणण जे लाइ तयारु न आहे। सखर जा जेके लोकल बोर्ड वारो एरिया आहे, मीनारा रोड, इहे जेके मेन रोड आहिनि उन्हनि ते बि तमामु घणो कचिरो असांखे नज़र अची रहियो आहे। अचो त हिन इलाइक़नि जे माण्हुनि सां ॻाल्हि ॿोल करियूं था ऐं उन्हनि खां पुछूं था त ईद जे ॿिए ॾींहं ते बि इंतज़ामिया हिन कचिरे खे छो न पई खणे, आख़िर कहिड़ी वजह आहे? ऐं सफ़ाई बिल्कुलु हिन टाइम आहे कोन। ईद वॾो ॾींहुं आहे, वॾे ॾियारे ते असां जेको आहे माना ॾाढा परेशान आहियूं। गंदगी नालियूं भरी पयूं गिटनि में ऐं कचिरो ॾिसो त तव्हांजे साम्हूं आहे, एॾो कचिरो आहे, बेंट आहे। कोई आला ऑफिसर माना चेकिंग नथो करे सघे असांजे लाइ यूसी में। जो सफ़ाई जो निज़ाम आहे न, जेसि ताईं जमादारनि खे पघार न मिलंदी सफ़ाई थींदी न। पूरे सखर में इहो बुरो हाल लॻो पियो आहे। असांजे पाड़े जो बि लोकल बोर्ड जो सॼो सखर तव्हां ॾिठो इहो लॻो पियो आहे। कॾहिं थींदी न, सफ़ाई न थींदी। असां मीडिया ते अचूं, जिते बि ॻाल्हायूं न, सखर जी सफ़ाई थींदी न। ईद जे ॾींहं ते किथे थींदी? ईद जो ॾींहुं हुजे या मुहर्रम जो ॾींहुं हुजे, तव्हां पुराणी सखर जो हाल ॾिठो आहे, छा हालत लॻी पई आहे। जी नाज़रीन, अवां सखर जे शहरियुनि जी ॻाल्हि ॿोल ॿुधी। संदन चवणु आहे त सखर जी इंतज़ामिया म्यूनिसिपल कॉर्पोरेशन जेका आहे उहा ही कचिरो खणण जे लाइ तयारु न आहे, जंहिंजे करे शहरी सख़्तु मुश्किलातुनि खे मुंहुं ॾेई रहिया आहिनि। कैमरामैन शबीर जोगीअ सां गॾु नज़ाकत जतोई, सिंध टीवी न्यूज़, सखर।